देवताओं में कोई प्रधानमंत्री है, देवताओं में कोई राष्ट्रपति है, तो वो है महादेव। देव। माँ कह्या करे मोटे ने। अरे। देवताओं रा देव है महादेव। महादेव। लेकिन महादेव के मारे एक एड़ो घरे कोई पंचायती पड़ियोड़ी है। अरे। उणो फैसलो करे कुण? अरे। क्योंकि महादेव ने महाकाल कह्या करे। खमा। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। काल का। महादेव रो भक्त वे उणने एड़ो काल नहीं आवे। अरे। इण वास्ते कहवे। खमा। महादेव के है, मारे मोटो बेटो है कार्तिक। अरे। कार्तिक है बेटो मोटको, मोरिये री सवारी करे। करे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में, जिणसूं मारो नाग डरे। ओ कैलाश में आवे कार्तिक। अरे। कार्तिक जी रे सवारी कांणी? मोर री। ओ मोर चढ़े ने आवे जणो मोर देख ने मारे नाग ऊभो रे कोनी, ओ गळे मूं निकळ दौड़ जातो रे। अरे। क्योंकि नाग रे ने मोर रे आपस में बणे कोनी। बणे कोनी। भळे के भळे मारे लाडको बेटो है गजानंद। अरे। के गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। करे। मारे गणेश लाडको बेटो है। अरे। दुनिया सब कोई मांगलिक कार्यक्रम वे। खमा। उणमें सब हूँ पहला पूजा वे किणी? गजानंद जी री। जणो बाप के बेटे ने दुनिया पूजे, हूँ बूढ़ो बाप बैठो छूं, बस मने अणेसो आवे कुण? अरे। अन भळे इने सवारी कांणी? ऊंदरे री। ओ ऊंदरो लेन आवे कैलाश में। अरे। ओ ऊंदरो मारे जटाओं में परो भळे। खमा। पछे खवाजी रो काम राखे, कोन लटियों कतर कतर नीसी परी नोखे। अरे। हाँ, गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। करे। अरे लोंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। अरे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणे रो, घर रो न्याव कुण करे? भळे महादेव के मारे सवारी नोंदिये री। अरे। महादेव रे सवारी कांणी? नोंदिये री। अन शक्ति रे देवी रे सवारी कांणी? सिंह री। सिंह री। अन आप अर्धांगी महादेव रो कटी फोटो दीठो वे। अरे। तो आधो भाग है शक्ति रो। खमा। अन आधो भाग है शिव रो। अरे। शिव रो भाग है उणने नोंदियो ऊभो अन शक्ति रो भाग है उणने शेर ऊभो है। अरे। वो शेर घड़ी घड़ी उणने शेर रे हमें वो नोंदियो यूं भेटी बावे। खमा। जणो शेर कह रे थारी आ हिम्मत। अरे। मारे हमें हिंगड़ा करे। करे। लेकिन आ जगह है, आ बीजी अठे बीच में त्रिलोकीनाथ ऊभा है, जणो मारो बस हाले कोनी। कवि लिख्यो, रिरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। रिरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। अरे। और त्र्यंबा सुत मन ओखले सामर्थ तेरे पास। पास। जणो महादेव के मारे सवारी है नोंदिये री, हरियो हरियो घास सरे। सरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर वा, जिणसूं मारो नोंदियो डरे। डरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाळ घणे रो, घर रो न्याव कुण करे? जणो महादेव ने के, महादेव रो वाद्य यंत्र है कुण? हंक। अरे। वो हंक के थे इयों रो टेंशन हुणियो वे तो मारो टेंशन हुणो। हुणो। मारे कतरी टेंशन है। अरे। वो केवे शंख। खमा। कि असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। अरे बाप को पाणी कोई नहीं पीवे, बैन मारी घर घर फिरे। घर घर फिरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणे रो, घर रो न्याव तो कुण करे? कि दुनिया में सब दालीदर नाम है। खमा। वो किणो? शंख रो। अब कोण केड़ो हंक वे जेड़ो। अरे। पण शंख में ताकत घणी है। खमा। शंख री आवाज वे तो तीन लोक रा देवता राजी वे। अरे। अन आपणे केवते मारवाड़ में के हंक बाजे न हल्ला उड़े। उड़े। हल्ला के भूत प्रेत ने। अरे। जितरी वो शंख री आवाज आवे, इतरी भूत प्रेत नेड़ो ऊभो रे कोनी। रेवे नहीं। और शंख है। अरे। उणने मुंडे माथे भमियोड़ो। खमा। मो पांच उंगली वाला निशान है, आप देख लीजो। अरे। अन पेट में गोंठों घणी है। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठों घणी वे। अरे। अन का पछे हंक रे गोंठों घणी है। घणी है। जो शंख री बहन है सीप। अरे। वा सीप के शंख ने। खमा। के थारे टेंशन केणनो है, थारे यूं पेट में गोंठों कीकर पड़ी? अरे। अरे, अपणे समुद्र जेड़ा बाप है। अरे। अन चंद्रमा जेड़ा भाई है। भाई। लक्ष्मी जेड़ी बहन है। बहन। अन टेंशन केणनो, थारे यूं गोंठों कीकर पड़ी, कहूं दुख होयो? अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता चंद्र कुला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी निवास करे एक घड़ी है। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। गंठ पड़ी है। सहोदर कह्या करे भाई ने। अरे। ए भाई, थारे गोंठों कीकर पड़ी? खमा। जब वो शंख के। अरे। कि परिवार में मोटा मोटा है नी, जके रो टेंशन है। खमा। समुद्र बाप है। अरे। पण उणो मंथन कियो खारो जेर। चिड़ियो ही सांस भरे कोनी। इण बात रो मने बहुत दुख है। अरे। और चंद्रमा भाई है। खमा। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे है। अरे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। छोटो वे, इण बात रो मने बहुत दुख है। अरे। और लक्ष्मी बहन है। खमा। पण इणी आदत खराब घणी। अरे। आ एक जगह कटी स्थिर रे वे कोनी। घर घर घणी फरे। अरे। इण बात रो मारे दुख है। अरे। वो संख के। खमा। के तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बिंद दुख सही है। अरे। और चंद्रकला दृक छोड़ लऊ, वा लक्ष्मी बड़भगनी रोकी रहन एक घड़ी है। अरे। और शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। और टेंशन कर गांठों पड़ी। अरे। जणो महादेव रो वाद्य यंत्र भळे काई? डमरू। अरे। वो डमरू के मारो दुख सुणो। सुणो। मारे कितो टेंशन है। अरे। डमरू के। खमा। के मरिये पशु री लावे चामड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। करे। अरे बिसूं झाल मने दूंदूणे, बोलूं तो मारे मार पड़े। अब डमरू हाथ में लेन बजाजो। अरे। बजाओ तो दुई पाड़े हाथे ज बाजे। खमा। डमरू के मरिये पशु री चामड़ी लावे। अरे। उणरो मारे हणगार करे। खमा। मरिये पशु री लावे है चामड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। अरे। बिसूं झाल मने दूंदूणे, बोलूं तो मारे मार पड़े। पड़े। जणो माता पार्वती जी के। अरे। के थे इयों रो सबों रो हुणियो। हाँ। मारे कतरो टेंशन है वो देखो। देखो। माँ पार्वती जी के। अरे। के 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। हैं, 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। अरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नहीं करे। नहीं करे। 11 मुख। अरे। पांच मुख महादेव रा। खमा। और सब मुख कार्तिक स्वामी रा। अरे। कितना हुआ? 11। और 12वों हाथी। अरे। गणेश जी, गजानन जी रे पेट मोटो घणो। खमा। अन ए घरां धणी। अरे। धूणी माथे बैठा रे। अरे। ए कया? गणिया रे पापा। ए महादेव। अरे। ए एक ही काम करे, कुण लोटी रू यारो है ने। खमा। के 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, काम रती रो नहीं करे। नहीं करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? बापूं कदी बैर नी करणो। और भाइयों कदी झगड़ो नी करणो। और भाई भाई आपस में कदी लड़नो नी। हाँ। दोतिया नी करणा। हाँ। क्योंकि भाइयों री लड़ाई खराब है। अरे। भाइयों भिड़तो तकोन घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों सूं वोरा करे ज्योंरी जड़ियों उखळ जाय। अरे आड़ंग घणो अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे भाई पाड़ो ही घणा ही हपूत, पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई ज भोंगे। खमा महाराज। बीजे नी भागे। अरे। अन भाइयों जड़ो भलो नी। हाँ। अन भाइयों जड़ो भूंडो नी। भूंडो ही नी। अरे। भाई तो दे देनो, भाई सावे तो सब कुछ कर सके। हाँ। नहीं तो नहीं, हमें तो आधुनिक समय में गवर्नमेंट बहुत बढ़िया सुविधा कर दी। अरे। घर घर में आप जाणो लेटरिन बाथरूम बनाना, बीजा आवास हाँ। दे दिया, सब अरे। सुविधाएं हैं। खमा। पण पुराने जमाने में ये व्यवस्था ही नी। ही नी कि आपणे मेहमान बीजा आवता नी। खमा। तो ये डाल डोल जावता तो 3 किलोमीटर दूर यूं आगे जावता। हाँ, आगो जावणो पड़तो। मेहमान डाल डोल जान आवे। अरे। अन जेड़े नैनकियो भाई होमे गयो। खमा। पूछ्यो, आओ कयो गांव है? हाँ। वे के, मैं तो ठेठ उठने आया बाकासर हूँ। अरे। अठे? खमा। के अठे थारे मोटोड़ा भाई है नी? हाँ। उंवारे सोकरे रो हगपण करवा आया। अरे। वो के, हाँ, मारे भाई रे मोटोड़े रे सोकरो है, कदी कदी घूंटी आवे, मिर्गी आवे, वो। हाँ। हम न्याल कर दिया। अरे। हगपण हाथों हाथ ही करा दियो। हाथों हाथ कर दियो ने। हाँ। क्योंकि भाइयों जेड़ो भलो नी, भाइयों जेड़ो भूंडो नी। क्योंकि कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। अरे कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। नीच री संगत नी करणी। और नीच जाति नी विया करे। खमा। नीच काणू वे? कर्मों। कर्मों होया करे। आदमी नीच कर्मों होया करे, जाति हूँ कदी नीच नहीं होया करे। अरे। कैसी नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। अरे। ऊंचे ठिकाणे जान कदी हसणो नी। हसणो नी। कैसो ऊंच घर हासो। अरे। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो है वैरी घर वासो। वासो। अरे बहता नाग नी छेड़िए, पूंछ पटक पाछा फरे। अरे। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख करे। मूर्ख करे। अरे। फिर लिखियो है। खमा। बालमदास जी संत है। अरे। पगमा पीताम्बर पहरियोड़ा। हाँ। गळे माळा पहरियोड़ी। अरे। सापा तिलक कीधोड़ा। खमा। होमे कोई मार जेड़ो भोळो आमदी मिलियो। अरे। के बापजी आप तो माळा पहरी। अरे। सापा तिलक करिया। खमा। पगमा पहरिया। अरे। राम जी रो भजन करो हो। थोरे जीवन रो कल्याण हो जाए बापजी, मारे भोळिये रो तिरणो कीकर होई? होई। संत बालमदास जी कह रहे, थने कोई भगवा पहरवा री जरूरत है नी। कोई सापा तिलक करवा री जरूरत है ही कोनी। थारे ओळे दोळे 10 गांव है। अरे। उंवारा नाम याद राखजे, थारी भवसागर हूँ बेड़ी पार है। ढाबर मनड़ो ढाबले, थारो तिगरो ही मिट जाए। जाय। पाली जिले में ढाबर गांव है। खमा। जठे ओम बन्ना रो स्थान है चोटीला। अरे। उणु आगे गांव है ढाबर। ढाबर। ढाबर मनड़ो ढाबले, थारो तिगरो ही मिट जाए। मिट जाए। ढाबर रे कने गांव है तिगरो। अरे। तो मन ने ढाबी, हाँ। तो थारो तिगरो मिट जाई। लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाय। जोधपुर पाली हूँ जोधपुर जाऊं, बीच में गांव आवे रोहिट। अरे। और रोहिट हूँ निकलते ही 4 किलोमीटर माथे गांव आवे लालकी। खमा। और लालकी के करने? जीबान ने। जीभ ने। हाँ। इणे मोई अमृत है। अरे। और इणे मोई जहर है। जहर है। हाँ। जीभ में इतनी ताकत है। अरे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज तो कह्यो, खमा। तुलसी मीठे वसन से सुख उपजत सहु ठौर। ठौर। अरे वंशीकरण एक मंत्र है, तज दो वचन कठोर। कठोर। इण जीभ में वा ताकत है। अरे। एक बार तो जीभ रे दोंतों रे वी लड़ाई। हाँ, झगड़ो हो गयो। झगड़ो हो गयो। दोंत जीभ ने के, मों बैठी बैठी लपलपाट घणा करे। लपका घणा करे। अन म्हे 32 भाई हों। हाँ। अन आई भाड़े भीड़े में तो बटका कर कर फेंक दोला। अरे। जीभ के थे फेंको जका हूँ थाने जाणूं। हाँ, हैंग ओळखूं। हूँ पहला आई हूँ, थे मारूं पछे आया हो। घणा। अन हूँ मों बैठी बैठी थारो काम पक्को करा सकूं। अरे। और 32 ही बारे मकोणा जेब में। जेब में हाथों हाथ। क्योंकि जीभ में वा ताकत है। अरे। लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाए। और राजपुरिया से राधी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। जोधपुर और पाली जिले री सरहद माथे गांव है राजपुरिया। अरे। और राजपुरिया इण शरीर में बतायो है, मन है नी, हाँ। वो राजा है। राजा है। इणु थू घणो राजी मती होजे। हाँ। और इणु घणो कोड मती करजे। अरे। अपणापण मती करजे। खमा। क्योंकि काकोणी गांव आयोड़ो जोधपुर रे कने। अरे। कि राजपुरिया से राजी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। अरे लूणी वश में राख ले, सतलाणा मती छोड़। छोड़। लूणी स्टेशन है, रेलवे स्टेशन। अरे। जठे रसगुल्ला घणा मिले। खमा। और लूण कह्या करे किने? खार ने। खार ने। हाँ। इने तू वश में कर दे। अरे। लूणी बाड़मेर साइड में निकलो तो गांव आवे सतलाणा। अरे। के सत ने छोड़जे मती। हाँ। और सत है नी? अरे। ओ थारे हाथे ही रही। खमा। सतलाणा मत छोड़, सतलाणा मत छोड़, दूधिया वैसे काया। काया। सतलाणे में आगे निकलो, छोटो गांव आवे दूधिया। अरे। और दूधिया कहवे किने? कोयलो ने। आ काया कोयला वैसी, इनमें कोई दो राय है नी। दूधिया वैसी काया। अरे। अरे कत गई बालम दास वे रमता भासरणे आया। दूधिये रे कने है गांव है भासरणो। अरे। और भासरणो कयो किने? भवसागर ने। भवसागर ने, भवसागर में मिनख जन्म लियो है। अरे। तो हाथों कर ले सुकृत। हाँ। और मुंडे हूँ राम जी रो नाम ले लो। नाम ले ले। जस है जीवन अपजस मरण करके देखो कोई। कोई। और क्या लंकपति ले गयो, क्या करण गयो है खोय। खोय। डोकरे गळे में हो 9 हाथ लोंबो नाग। अरे। पकड़ा दियो, ले जा थारे अन थारे पाड़ोइयों रे हेंगों रे घणे। घणे भाई। पूरे गांव रे। अरे। ओ काळिंदार घरे लेन गयो। खमा। अन वा लुगाई के आओ, ओ कटू लाया गोगो जी? अरे। के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। खमा। भगवान रे दियोड़ो इनाम है। इनाम है। के एड़ो इनाम आपणे नहीं सहीजे। पाछो देन आओ। अरे। ओ महादेव रे मंदिर में गयो। अरे। भगवान भोळानाथ री स्तुति करी। खमा। अन डोकरो होया राजी, भगत मांग। मांग। के बापजी कहूँ मांगू, आ पहला दी जकी थे माया पाछ लो। अरे। टाबर डरे बापजी घरे। खमा। मने कोई धन माल दो। दो। डोकरे घातियो झोळी में हाथ। हाथ। हंक काढन दियो। अरे। ले जाए पांच अगरबत्ती कर। खमा। घरे जान शंख बजाजे। अरे। तू थारे साई जको ई काम पूरो होई। इने के न्याल हो गया। अरे। ओ हंक ले घड़ी तो ले अणा हाथ में। खमा। घड़ी ले अणा हाथ में। अरे। मंदिर में निकलियो बारे। बारे। जेड़े नो हंक आप देखजो हाथ में लेन धोळो धोळो ई हाडके जेड़ो। अरे। के महादेव के तू मोंगी जको ई घणी होई, इण हाडके हूँ कहूँ होई। अरे। जेड़े तो महादेव री आकाशवाणी हुई। खमा। के भाई थारे मन में सावतो जको ई काम घणी होत। होत। अन हमें घणी भाई। अरे। पण हमें एक काम गड़बड़ हो गयो। खमा। के कीकर? अरे। के थारे काम होई उणु थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। एने करे माळा मैं फेरी, डोकरे ने राजी मैं करिया। अरे। अन मेरे पाड़ोई न्याल होई। खमा। वजाओ कोण? अरे। लेन गयो शंख लुगाई ने दियो। अरे। कटी गुजरो रे पड़ में घात दे, भूले पोंतरे कदी मों फूंक देजे मती। अरे। ओ गयो परो बरसात रो मौसम हो। खमा। अन गुजरात के अड़े प्रदेश में गयो परो मजूरी करवा। अरे। अन अड़दू बरसात बरे। अरे। घास फूस री झूंपड़ी। खमा। टपके घणी। घणी। लुगाई देख रे भोळानाथ महादेव राजी वे रा भावी फोड़ा देखो। देखो। शंख निकाल बारे, पोंच अगरबत्ती कर। अरे। और स्नान कर पवित्र शरीर करे। खमा। अन देखियो शंख बजायो के तुम्हार तो करो। अरे। धु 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 शंख बजायो न आंगणे रे मो होने री मोरो पड़े। अरे। लुगाई कियो बापजी माथे में लागे, मारे तो पाकी झूंपड़ी कोनी, काची झूंपड़ी है। अरे। पक्को बिल्डिंग बण तैयार होयो। खमा। पण पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। ओ 2 महीनो गांव में आयो। आयो। अन गांव री लोकेशन चेंज। एने के बीजे गांव में वळियो परो कम बात। अरे। एने के आ खेजड़ी ऊभी, ओ नीमड़ो ऊभो, ओ बावळियो ऊभो, एने के वोन मती वो। अरे। अन लुगावड़ी हंक बजा दियो। बजा दियो। गेट माथे झोंपे माथे जाए। अरे। हाको कीधो। लुगाई ने कियो हंक बजायो। अरे। लुगाई कियो बजायो न काई कियो, महादेव राजी वेड़ा हावी फोड़ा देखो। देखो। तो के मने दे शंख। अरे। लुगाई देखियो, धनमाल मैं घणी मोंगियो। खमा। पण उतावळ में मैं कईं धीणो को मोंगियो। अरे। म्हारा घरां धणी बापड़ा कोई गाय है, भैं, एड़ो धीणो मोंगता वेला। अरे। अने तो पांच अगरबत्ती करे। अरे। अन धु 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 शंख बजायो, डोकरो होया राजी। भगत मांग। मांग। वो के बापजी कऊं मांगूं, म्हारे घर थके नव बेरा खुद जाणा सही। अरे। 1 मिनट में थोड़ा कोई JCB मशीनों लागी। खमा। उणने तो नव खुदिया। अरे। पाड़ो ने बेटो डबल वे कोम। अरे। पाड़ोइयों ने घर थके 18 18 बेरा। बेरा। बेरको के बापजी म्हारी आंख फूट जाणी सहीजे। सहीजे। एक म्हारी बाजार बंद हो जाणी सहीजे। अरे। उणने तो एक फूटी। खमा। पाड़ो ने बेटो डबल कोम वे। अरे। हैंग भींतो पकड़े जाड़ा। अरे। बेरको बेटो के म्हारो हाथ कट जाणो सहीजे। सहीजे। बेरको के म्हारो पग कट जाणो सहीजे। अरे। पाड़ो ने डबल वे। खमा। पाड़ोई हैंग ढूला वे जो। अरे। अन घुड़के जो बारे 18 18 बेरा। खमा। अरे मिनख आपरे दुख दुखी नी है। अरे। इतरो आपरे पाड़ोई रे हुक दुखी है। अरे। कि आपणे तो दुख किस्मत में लिखियोड़ो है। अरे। पण बेटो पाड़ोई होरी रोटी क्यों खावे, इण बात हूँ दुनिया बहुत दुखी है। दुखी है। कि पापी पुन कर सके नहीं, जीवत जस नहीं लेत। लेत। पापी पुन नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत। अरे। और जैसे अड़वा खेत में नी खावे, नी खावण देत। देत। तो महादेव तो वे देवे। अरे। जणो केवे। खमा। सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। करे। ओंकार कवि के है। अरे। डोकरे महादेव री मेहर है। खमा। सुख। अरे। और दुख। अरे। आ तो एक बादल आली सोया है। खमा। घड़ीक ते तावड़ो हो जावे ने घड़ीक सोया हो जावे। अरे। ठीक उणी प्रकार हूँ। खमा। हुक न दुख दोई भाई है। भाई है। इण वास्ते दुख आवे तो घणो टेंशन नहीं लेणो। अरे। दुखी नहीं वेणो। अरे। क्योंकि जिंदगी रे मो खमा। कदी ये हुक ही हुक वे तो आप दुख रो कदी अनुभव आप ही नहीं कर सको, दुख वे केड़ो। अरे। इण वास्ते सुख न दुख दोई भाई, सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। करे। अरे हरि करे सो खरी ओंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। पार करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? कुण करे? एक दारूड़ियो वे नी। अरे। वो ई कदी हीदो आले नी। क्योंकि व्हील बैलेंस पूरो आउट हुए। हाँ। लड़तड़ियों खाओ तो आले, हीदो थोड़ी आले। आले कोनी। और एक पवरिया। अब। और महात्मा लिखे अभागो। अरे। अभागो आदमी वे केड़ो। खमा। एक अभागो आदमी माह पोह रो महीनो। महीनो। जो टेलर रे कने जान कह्यो, मारे कोट हीड़नो। अरे। बढ़िया। हाँ, जोधपुरी। जोधपुरी बंद गळे आलो। अरे। और दर्जी बढ़िया कोट सीलन दियो। खमा। बंद गळे आलो। अरे। भाई कोट पैर। हाँ। बटन बीड़। बीड़। अन चढ़ियो बाइक माथे। माथे। हमें जावे उत्तर दिशा। अरे। अब भारतमाला बणी ओड़ी। खमा। जावे जो 70-80 री स्पीड में जावे। अरे। तो ठाड तो बेटी बटनों में आवे। आवे। अने के रे ठाड पड़े। हाँ, घणी। इने देख जाणो खोल दियो कोट। अरे। ऊंधो पैर दियो, लारी बटन बीड़ दियो। बीड़िया। हमें जावे तो 60-70 री स्पीड में। अरे। हमें भारतमाला माथे टेलर हाले ने, 18 टायर वाला, 22 टायर वाला। अरे। ये जनो लाइटों फोकस कियोड़ी ना आवे, के बेटे के दो मोटरसाइकिल जोड़े आवे। हाँ, दो। अपने बीचों बीच निकाल। हाँ, सेंटर में। अब आगो आ। अरे। ते जनो भड़ियो बीचों बीच। हाँ। उछलियो तो 50 फुट उछल आगो पड़ियो। अरे। राम जी री कृपा रही। खमा। बीजो तो नकेरी आई कोनी। लागी नहीं। अरे। पण पड़तो ही पड़ियो ऊंधो मुंडो धूड़ रे मैं। मैं। अरे। गाड़ी आले गाड़ी रोक देखी रे, बाइक तो आ पड़ी। हाँ। आदमी कठे? अरे। 50 फुट आगो पड़ियो। खमा। जो ते तो मुंडो धूड़ में कळीजियोड़ो। अरे। पण कोट रा बटन ऊपर दिए। दिए। एने के रे वोंद मती हो। हाँ। इने पड़ते री बाप रे नौ भमकी। भमकी। अने अपणे बूढ़िया कहे नी कदी अठे कोणी मुंह, फणसे मुंह हाथ पर उतरे ने हड्डी। अरे। तो हाथों हाथ यूं लगावणे जो बराबर कूंठियो ठाए बे जावे। ठाए आवे रो। ने गाड़ी रे ड्राइवर कियो रे हाथों हाथ एनी नौ परी फोरो नी। हाँ। तो कूंठियो ठाए बे जावे। अरे। माथे दे पगन दी मुड़की जक नी मरियोड़ो तो मार दी। खमा। औंधो नाग अभागियो, मदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, बोले हुनर करो हजार। पवरिया के मूर्ख आदमी। अरे। एक यज्ञ करावण आलो वे। खमा। उणो कदी बैर नी करणो। उणो हमेशा ही प्रेम राखणो। राखणो। एक कितना हुआ? नौ। आठ। आठ। कई स्कूल पढ़िया? अरे मांगर। औंधो नाग अभागियो, मदवो मायादार। अरे। अरे इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। हजार। और नमो वे कुण? बैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। पुराणी टाइम राजाशाही राज हो। अरे। राजा रो जो खास आदमी वे। हाँ। पीओ। अरे असिस्टेंट। उणो कदी बैर नी करणो। अने हमें गांव रा सरपंच अपणे राजा। अरे। बोरे खास आदमी वे नी। अरे। उणूं कदी वैर नी करणो। वैर परो करो ने। अरे। बिड़ो ओंख राखी, कटी नरेगा में नाम लिखणो है तो बिड़ो लिखण को दे। अरे। दसो वे विप्र। खमा। विप्र के किने? ब्राह्मण ने। ब्राह्मण ने। और ब्राह्मणों कदी वैर नी करणो। नी करणो। और जिन जिन ब्राह्मणों वैर करियो। अरे। मोरो थे इतिहास उठान देख लेजो। अरे। मोरी हार हुई है। हार हुई। अरे। ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। उजारियो। अरे ब्राह्मण लात दी हरि गुरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। भगवान ने हार खाणी पड़ी। अरे। पण ब्राह्मण खमा। जाति हूँ ब्राह्मण नहीं। अरे। कर्म कांड करे वो ब्राह्मण। खमा। और कर्म कांड करे नी ब्राह्मण ना। अरे। उणने तो आप देख लीजो। अरे। भाई बैंक में लाख रुपया पड़िया है। हाँ, कदी नी। एड़ो कदी नी वे। अरे। आपरो घर बार टबारो बढ़िया चला सके। खमा। लेकिन बैलेंस नहीं बणा सके। अरे। क्योंकि लक्ष्मी रे सरस्वती रे बणे कोनी। बणे कोनी। आ लक्ष्मी है नी। अरे। आ संतों री दासी है। अरे। अब कोई भेंट पूजा बीजी मेलो नी। खमा। तो संतों रे पगे चढ़ावणी। अरे। हाथे नी देणी। खमा। क्योंकि आ संतों रे चरणों री माया है, आ दासी। अरे। माया दासी राम की, संत राम के दास। दास। आए माया दासी राम की, संत राम के दास। अरे। दोनों बातों बणे कोनी बहन भाई घरवास। घरवास। तो लक्ष्मी रे सरस्वती री बणे कोनी। अरे। के नी कोई ब्राह्मण पढ़न आयो, ऊंची पढ़ाई कर। हाँ, काशी में। शब्द विद्या पहला पढ़ाई होती काशी में। अरे। पाछो आयो गांव में। खमा। बैठो। अरे। इने करे बैठा, माँ कियो मारो कोई धंधो करो तो काई करो? हाँ, कोरोना आयो रो। उण टाइम थे जणो उणे दवाखानो खोल दियो। खमा। देखो बारे है बोर्ड लगा दियो। अरे। कि 300 रुपया में हर बीमारी रो इलाज। इलाज। अगर इलाज नहीं वे, अरे। तो उण पेशेंट ने 1000 रुपया होमे देणा। देणा। उठे इलाज करावा कोई नहीं जावे। हाँ, मार जेड़ा ही तैयार वे। सब जावे। अरे। भाई माथो उतरणी गोली लाणी वे तो उठूं लावे। लावे। भाई माथो नहीं उतरी तो 1000 रुपया तो लाओ। लेन आवो। अरे मेळो लागे, भीड़ लागे। अरे। जेड़े पहाड़ी कोई भाई रे दवाखानो खोलियोड़ो। खमा। उणे करी ने बामण दवाखानो लगा ने केड़ा शटर बंद कराया। कराया ए। बामण ने कोई बीमारी रो तो ठा पड़े कोनी। आपे जाओ। अरे। 1000 रुपया तो लेन आओ, बैठा कोई करो। हाँ। ओ गयो ब्राह्मण ने दवाखाने। अरे। ब्राह्मण नी नजर पड़ी। खमा। ब्राह्मण के बोलो। हाँ। वो के सा काई बोलूं? अरे। हूँ कई खाऊं नी। अरे। तो मारी जीभ माथे खावा रो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राखी। खमा। ब्राह्मण उण बच्ची ने के बेटा, हाँ। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। पड़ी है। लान दो तीन बूंदों नाख इणे जीभ माथे। अरे। बा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। अरे। दो एक टपका नोकिया उणे जीभ माथे। खमा। अने वो के उर्र, तो पेट्रोल है। अरे। तो कोई बात नहीं, शुक्रगुजार आपने जीभ रो टेस्ट आयो। आयो। लाओ 300 रुपया। अरे। बेटा, 1000 रुपया लेवण आया, हमें 300 गमा दिया। गमा दिया। काले जाओ 1000 रुपया लेने आवो। लेने जाओ। अरे। बीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो, ब्राह्मण के बोलो। हाँ। कि हजूर काई बोलूं? अरे। मारी याददाश्त है नी। वाह। खत्म हो गई। अरे। मने कई याद आवी कोनी। रे कोनी। खमा। बच्ची ने के, ब्राह्मण, ए बेटा। हाँ। 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान तो तीन बूंदों नोक इण गले में। खमा। वो के ना, ना। हाँ। आ तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। के कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई री, कालोनी बात याद आई री आज। अरे। लाओ 300 रुपया। खमा। इणे के रुपया 600 गमाया। गमाया रहा। काले 1000 रुपया लेने आवो। तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने, ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर काई बोलूं, मारे आंखों री जोत जाती रही। जाती रही। मने कई आंखों दिखे कोनी। दिए कोनी। अरे। ब्राह्मण कह्यो, भाई, इण बीमारी रो मारे दवाखाने में कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट दियो। खमा। भाई 100 रो नोट लीड़ो ऊभो। अरे। वो तो 1000 रो कोनी। तो? वो तो 100 रो नोट। अरे। के कोई बात, शुक्रगुजार, आपरे आंखों री जोत आई री। आई री। दीवण लाग्यो, लाओ 300 रुपया। अरे। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। उजारियो। ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। ए होया 10। अरे। और 11 वे अपणो पाड़ोसी। खमा। पाड़ोसी हूँ कदी झगड़ो नी करणो। दांतिया नी करणो। हाँ। अपणे बूढ़ियों रे कयोड़ो पाड़ोसी परमेश्वर जोड़े वे। अरे। भगवान रे बराबर वे पाड़ोसी। खमा। पाड़ोसी हूँ हमेशा ही प्रेम राखणो। ए हुआ कितना? 11। और 12 वे डॉक्टर। अरे। डॉक्टर हूं हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। अरे। डॉक्टर कणी वैर नी कीधो। कीधो ही नी। डॉक्टर ने जान को। अरे। भाई, दवाइयों रा भाव ही कदी पूछो? अरे। कदी नी पूछो। हाँ। डॉक्टर तीन चार प्रकार री दवाई लिखी आपरी पर्ची में। अरे। के आ तने भूखे पेट लेणी। लेणी। आ खाणो खान लेणी। लेणी। आ शाम रो सोते रे समय लेणी। लेणी। अब डॉक्टर ने थोड़ी को भूखे पेट कोनी, हूं तो खाणो खान लेऊं। अरे। कदी नी। नी खाऊं। डॉक्टर कदी वैर नी करणो। और 13वों वे रसोई करण वाळो। अरे। रसोई करण वाळे कदी वैर नी करणो। रसोई करण वाळो राम साहब वैर करो ना। अरे। एक दिन मैं पूछ्यो, कऊं करे? हाँ। के बापजी रोटियों बाळे परी। अरे। का दाळ में लूण हलो नोखे। नोखे। मैं के कऊं रोटियों बाळे, कऊं लूण हलो नोखे? अरे। खुणची परी बैठो ऊंदरों वाळी दवा परी नोखे तो हेंगों रो ही कल्याण कर दे। कर दे। नहीं, वैर नहीं कीजिए गुरु पंडित कर ज्ञान। ज्ञान। बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। विप्र पड़ोसी वैद। अन वो भगत ऊभो हाथ जोड़ियो तो। खमा। कुण? किरतो। किरतो। अरे। महाराज पूछे, ए किरता। हाँ। ए किरता। हाँ। के बापजी हो। अरे। के थारे घिरे आए ने मने 4.5 घंटा होया है। अरे। थूं थारी लुगाई सेवा में दौड़ो, था टाबरिया बीजा कठे? खमा। वो के बापजी घर में सोंदणो कोनी। कोनी। महाराज जैतपुरी जी बापजी मार ज्यों भोळा। अरे। महाराज के बेटा सोंदणो नी तो गवर्नमेंट एक योजना शुरू करी, दीनदयाल योजना। अरे। उणमें लाइट रो कनेक्शन जोड़ा दे तो सोंदणो हो जातो। हो जातो। वो के बापजी यूं नी। तो? घर में औलाद कोनी। हाँ। अरे बेटा यूं के कने। अरे। कईं बेटा दीवा वे तो लाव। लाव। कईं रू वे तो लाव। लाव। कईं घी वे तो लाव। अरे। जाऊं मैं पैदल यात्रा। अरे। गंगा जी। खमा। थारे नाम रा दीवा करूं। अरे। मारो महादेव करी दूधेश्वर थारे है घर में सोंदणो हो जाई। भगत गयो किरतो कईं दीवा लायो, एक रू रो गट्टो लायो। लायो। अन एक डब्बे में घी भर माथे मैणियो जड़पू लगा। अरे। काठो ढकणो दियो। दियो। भाई घी नी ढळे। ढळे नी। अरे। महाराज री झोळी में घाल दिया। अरे। महाराज पैदल रस्ते 6 महीनों गंगा री घाट पहुंचे। पहुंचिया। गंगा में डुबकी लगाई। अरे। हनोन कीधी। खमा। साफा तिलक कीधा। अरे। कपड़ा पहर। हाँ। साफा तिलक करे। अरे। और माँ गंगा री आरती स्तुति कीधी। कीधी। अन महाराज ने वो भगत किरतो याद आयो। आयो। के रे मारी झोळी में कईं दीवा, हाँ। घी, अरे। रू घालियो। खमा। महाराज दीवा निकालिया बारे। अरे। रू री बाटों बटे। खमा। और दीवा रे मांय मेली। और डबियो खोल। अरे। वे दीवा घी भरिया। भर दिया। अरे। पण कईं रू बध गयो। खमा। अन कईं घी बध गयो। महाराज के रो तो उण भगत रो है। अरे। आपणो तो है कोनी। भळे कठे लियो लियो फरो। अरे। अन गंगा री घाट में आते तो बीजा भगत ही दीवा लगावा ने घणी आवे। आवे। दीवा तो पड़िया मां बळियोड़ी बाटों ही। खमा। बळियोड़ी बाटों फेंक दी महाराज। बारे। रू बधियोड़ो। अरे। उणी बाटों बटे उण दीवा रे मांय मेली। और डबिये में घी बधियोड़ो। अरे। कई दीवा घी भर दिया। और सब दीवा लगा दिया। अरे। महादेव तुष्टवान हुआ। खमा। संतों रा वचन खाली जावे कोनी। जावे कोनी। अरे। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जा। 9वें महीने। अरे। भगत किरते रे घिरे एक बेटे रो जन्म होयो। जन्म वियो। 12 महीना निकलिया। अरे। एक छोकरे रो भळे जन्म। जन्म वियो। 12 महीना निकलिया। अरे। एक छोकरे रो भळे जन्म। हाँ। 12 महीना निकलिया, एक छोकरे रो भळे जन्म। जन्म वियो। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। खमा महाराज। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे दाता। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। ये 13 छोरा हुआ। हाँ, हाँ, हाँ। क्योंकि संतां रा वचन खाली थोड़ी जावे। जावे नहीं। 12-13 साल महाराज जी फरता फरता उण गांव में आया। आया। गांव री लोकेशन देखी। देखी। महाराज के रे गांव हेंदो लागे। लागे। जाणू अठे कदी आयोड़ो हूँ। ओ तो अपणे बूढ़ियों रे कहियोड़ो है के अरे। होरो जिमायोड़ो, दोरो कूटियोड़ो, याद घणी रे। घणो रे। महाराज री सेवा कीधोड़ी थी। खमा। महाराज के रे गांव हेंदो कईं लागे, अठे तो मारो एक चेलो है। अरे। मारो भगत किरतो रे। हाँ। अन आयोड़ा हूँ तो किरते भगत हूँ मळे न जाऊं। जावो। महाराज भगत रे घरे गया, वो भगत किरतो तो घरे हो कोनी। हो कोनी। टाबरियो ही लेण लागे। अरे। महाराज झोळी में दे प्रसाद। खमा। पूछे किणनो बेटो रे? हाँ। किरते को। किरते रो। उणे पूछे थूं किणनो रे? हाँ। किरते को। अरे। उणे पूछे थूं किणनो रे? हाँ। किरते को। अरे। उणे पूछे थूं किणनो रे? किरते को। खमा। महाराज थारे गांव रे नाम को पूछूं नी। अरे। हूँ पूछूं थारे बाप रो नाम। अरे। के बापजी मोरे बाप को नाम किरतो ही है। किरतो ही है। महाराज के इतना छोकरा। अरे। जेड़े तो आ भगत री लुगाई बारे आई। आई। महाराज री चरणों में धोक लगाई। अरे। नमस्कार कीधा। खमा। महाराज के बेटा, मारो भगत, मारो सेलो किरतो कठे? अरे। तो अपणे राजस्थान में तो संस्कार है कि अरे। लुगाई आपरे घरे धणी रो बीजे रे धके आप घरे धणी रो नाम ले कोनी। ले कोनी। वा लुगाई, किरते री लुगाई के बापजी, थारो भगत, थारो सेलो जी तो ग्योड़ा है गंगा जी। अरे। के क्यों? हाँ। के बावजी, थे किता ही दीवा लगाने आ लाल बुझवणे गियोड़ा है। गियोड़ा है। हाँ, इतरी जमी कठूं लाओ? उणे आगे थे तो कोई बणियोड़ी सौकियो। खमा। ओटा बणियोड़ा। अरे। उण ओटे रे माथे रोटी रो टुकड़ो पड़्यो। अरे। सोताड़ो। खमा। उणे कीड़ियों दोळी फरे। अरे। जेड़े कोई एक भगमा वस्त्र धारण कियोड़ा। खमा। महात्मा आया, वो रोटी रो टुकड़ो लेने कीड़ियों झाटके। अरे। अन पछे वो रोटी रो टुकड़ो खाए। खावे। राजा साहब री नजर पड़ी। खमा। राजा देखी रे महात्मा कोई भूखा है। अरे। रावळे में जान राजा आपरा संतरी ने भेजियो। अरे। कि बारे एक महात्मा बैठा है। हाँ। वोने रावळे में ला, भोजनशाला में ले जान उणे भोजन करा दे। करा दे। रावळे रो आदमी गयो। खमा। जान के बापजी, रावळे में पधारो, भोजन कर लो। अरे। महाराज पूछे, भाई भोजन क्यों जिमावे? अरे। कि वो तो म्हारे राजा कह्यो। खमा। तो कि थारे राजा ने पूछना। अरे। मोने बाबो ने क्यों जिमावे? खमा। वो गयो जान रावळे जान के राजा साहब। अरे। ये महाराज पूछे। हाँ। कि मोने बाबो ने जिमाओ काण हारू? अरे। राजा के रे, ओ काई पूछवा आयो? खमा। कह देतो के मोने धर्म हो इण वास्ते जिमाओ। जिमावो। ओ पाछो दौड़ियो दौड़ियो गयो जान के, ओ महाराज, राजा साहब कह्यो है। अरे। के मोने धर्म होई। हाँ। इण वास्ते जिमाओ। जिमावो। उण टाइम महाराज के रे, थारे राजा ने पूछे है, धर्म री माँ कुण है? अरे। ओ पाछो गयो। खमा। के राजा साहब, महाराज तो पूछे धर्म री माँ कुण है? राजा के रे, महाराज ने कह दे धर्म री माँ है दया। दया। और दौड़ियो दौड़ियो पाछो गयो के महाराज, धर्म री माँ है दया। दया। आप हालो कने रावळे रोटी जीम लो। अरे। के नहीं, नहीं। हाँ। थारे राजा ने पूछे दया रो बाप कुण है? कुण है? वो पाछो गयो राजा कने। खमा। के राजा साहब, महाराज ये भूख हूँ तो पाड़ा भेळा वे। वे है। तो ही पूछे के दया रो बाप कुण है? कुण है? राजा साहब विचार करियो। खमा। देख रे कोई ऐतो बैतो फकीर नी। अरे। कोई पूर्ण महात्मा है। हाँ, परिपूर्ण। राजा साहब खुद गया। अरे। साष्टांग प्रणाम करिया। खमा। चरणों में धोक लगाई। लगाई। अन के दाता। हाँ। रावळे पधारो। अरे। भोजन कर लो। कर लो। महाराज के रे राजन। अरे। मारे प्रश्न नो उत्तर नी आयो। आयो कोनी। दया रो बाप कुण है? अरे। राजा के महाराज, दया रो बाप है संतोष। संतोष। तो महाराज के रे राजा, ओ सोथाड़ो टुकड़े में मने तो संतोष है, भळे थू जिमाड़ काई कर। अरे। तो दृष्टांत रो कहणे रो भाव है। खमा। कि जिणे संतोष धन पालियो, उणे दुनिया रो पूर्ण धन पालियो। अरे। गौ धन, गज धन, बाज धन और रतन धन खाण। खाण। जे आवे संतोष धन, बीजो धन है धूड़ रे समान। समान। अरे। एड़ो संतोष धन पावे। शील और संतोष। अरे। दया और धर्म। खमा। ये भक्ति रा मुख्य है नी, भागा है, मुख्य खंबा है। हाँ। शील संतोष री नौको सड़को। अरे। जाज बणाओ हद भारी। भारी। अरे आ सतसंगत री गाड़ी बणाओ, पछे बैठो नर ने नारी। नारी। अरे। वा गाड़ी कई? खमा। आ सत्संग एक गाड़ी। अरे। और इणमें खमा। गाड़ी वे उणमें तो तेल सहीजे। अरे। कहीं न कहीं चलावणे वास्ते भले तेल नी तो बैटरो सहीजे। हाँ, रस्तो सहीजे। बैटरो आयो। अरे। कई गाड़ियों में आप जो बैटरी हूँ हाले। लाइट वाली। हाँ। अरे। पण हलावण ने कुछ न कुछ ईंधन सहीजे उणे। सहीजे। तो केड़ो? खमा। के मन ममता रा इंजन बणा दो, गेर दो कळा चेतन धारी। धारी। अरे ज्ञान ध्यान रा तेल हींस दो, माथे प्रेम री दो पिचकारी। पिचकारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे गाड़ी में बैठो घणे सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। द्वारी। अरे वारी है संतों ने बलिहारी। बलिहारी। होनो है। खमा। सौंदी। अरे। इतनी कीमती वस्तु है। खमा। पण होने सौंदी रो रखवाळो करणो वे नी। अरे। बक्सो वे कानो? लोरो। लोरो। कोई लॉकर बणियोड़ो वे कानो? लोरो। कोई लॉक बणियोड़ो वे कानो? लोरो। लो उणी रखवाळी करे। अरे। शस्त्र बणे कानो बणे? लो। लो बणे। अरे। पण होनो है नी। खमा। इतनी सुंदर वस्तु है। अरे। एक दिन सोनो है। अरे। उणे सिरमी के। खमा। थारो रंग पीलो। अरे रोळ है। रोळ है। हाँ। पण मैं ही देख केड़ी लाल हूँ। अरे। मारी होड होने ने, वा सिरमी के थारूं वे कोनी। वा सिरमी के सुण सोना, हाथों तणा विवेक। विवेक। अरे तू है सोनो सोलमो, पण रंग मारो ही देख। मैं केड़ी लाल हूँ। अरे। सोनो के तू लाल तो है। हाँ। लेकिन थारो मुंडो काळो है। काळो, काळो। सिरमी रो मुंडो काळो वे। अरे। वा सिरमी के। खमा। काळो मुंडो जदे हुयो। हाँ। के कदे? अरे। के जदे। जदे। के जदे कदे? हाँ। वा सिरमी के कोई नीस रे हाथे तुली नी। अरे। जणो मारो मुंडो काळो है। काळो वियो। सिरमी किने हाथे तुले? होने रे हाथे। होने नीस के री को आवे। हाँ, डबल आवे। अरे राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग। रंग। अरे काळो मुंडो जदे होयो, मैं तुली नीस के संग। संग। नीस रो कयो न होने ने एडी री सोटी झाल सूटी। सूटी है। राती कहे काळे मुंह री सिरमली, म्हासूं मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। होनो सिरमली ने कहे तू पड़ बायदी में। अरे। नहीं तो पड़ूं मैं। हाँ। आप देख लीजो, होनो आग में अग्नि में जाए नी। अरे। तो होनो प्योर बणे। अरे। और सिरमी बायदी में जाए तो सिपटी भर री राख ही नी मळे। अरे। उण टाइम होनो जान मोती आगे रोवण लागो। खमा। सोनो जाय पुकारियो, मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली, वैण कया जो मोय। मोय। वैण के शब्दों ने। अरे। मने हळका शब्द कया। कया है। सिरमली। अरे। मोती के रे थू इतरो होने के डीपी में लोड क्यों ले? हाँ। होनो कठी खेतर में वावणे उगे कोनी। और ए मोती कठी खेजड़ियों में टरता दीठा कोनी। अरे उठे होंगरी आवे, खोखा लागे। अरे। उठे मोती थोड़ी टरे। अरे। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे भाई रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवार। गेवार। अरे। तो ई होने ने धैर्य नहीं होयो। खमा। जणो मोती पाछो केवण लागो। अरे। के सीसो सोनो सुघड़ नर। अरे। सीसो सोनो सुघड़ नर, अरे मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौनसी कुत्ती कबारजा, ए कर लाग्यो कुकंत। कुकंत। होनो वजनदार वे। अरे। अन होनो कठी बाबूजी घरे वे तो आप बिस्कुट कोई पटकन जमी माथे देखजो। अरे। ओंगणे माथे। हाँ। मीठो बोली। बोली। सीसो वजनदार वे। अरे। शीशे री डली थे पटकजो फर्श माथे, मीठी बोली। बोली। का गुरुमुखी आदमी वे। हाँ। वो हमेशा मीठो बोली। मीठो बोली। सीसो सोनो सुघड़ नर। अरे। ए मधुरा ही बोलंत। हाँ। कौनसी कुत्ती कबारजा। अरे। कौंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे तो मिनट भर रो भन्नाट बंद वे कोनी। अन का कुतकी वे। अरे। बेते धोती रो पल्लो लागे ने, हऊ, हऊ, आधो घंटो करती रे। अरे। अन का कबारजा लुगाई वे ने। खमा। वा हेंग दिन टन टन करती रही। करे तो करे हो, लेन बेणो। हाँ, भले करे। कौनसी कुत्ती कबारजा, कर लाग्यो कुकंत। अरे। अरे बड़ो बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल। बोल। अरे भाई हीरा मुख से कब कहे, लाख हमारा मोल। मोल। अरे। तो के है सोनो सौंधी परदे धरिए, लहुआ शौक धरिए। धरिए। काम पड़े झगड़े में, जावे सूरवीरों से अड़िए। अड़िए। अरे हरि भजन रे कारण या मिनखा देह धरिए। धरिए।